अउ ये मंच में बुलाना चाहूँ छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायिका, लोक नायिका, आदरणीय हमर बड़े बहिनी उर्वशी साहू जी, आप मंच में आए के अपार कृपा करू। साथ ही साथ जेला हमन बोदरा के नाम से अपन प्यार लुटाथन यूट्यूब चैनल के माध्यम से, आदरणीय हमर बड़े बहिनी उपासना वैष्णव जी, आप दोनों से निवेदन, आयोजक मंडल द्वारा आपके अतिथि हे। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, मैं आप मन के दोस्त राकेश कॉमेडियन। तो संगवारी हो, पहला ब्लॉग ला आप मन देखे हो, तो पहला ब्लॉग में जो है हमन मिले रहेन हमर छत्तीसगढ़ी फिल्म के जो है बहुत ही फेमस हीरोइन मुस्कान साहू दीदी करा ले। और आज जो है हमन के, मतलब आज हमन भेंट करने वाला हन, का नाम है ओकर? हाँ, तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के बहुत ही फेमस कचरा अउ बोदरा। संगवारी हो, हर कोई जो है बचपन में और अभी मतलब कि ये वाला जरूर देखे होइया कि कचरा और बोदरा के जो मतलब कि जोड़ी हो, बहुत फेमस है और बहुत ही अच्छा कॉमेडी करथे संगवारी हो। और हमू मन ओमन के वीडियो देख के बड़े होएन, तो संगवारी हो, मिले के इच्छा हमू मन ला है। और यहाँ पे आप मन देखत हा, मैं पंडाल के नीचे में हूँ। यहाँ पे जो है, यहाँ पे लाइट लगे हुए हैं संगवारी हो हमर। और यहाँ पे जो है मतलब देख लेवा, टेंट वगैरह बढ़िया से लगे हुए हैं। और पीछे में जो स्टेज आप मन ला दिखत है, वही स्टेज में जो है दीदी आने वाला है। लेकिन हमन कोशिश करबो कि स्टेज से भी बाहर ही हमन थोड़ा सा मुलाकात हो सके और अच्छा से फोटो खिंचा लेबो। तो संगवारी हो, ये ब्लॉग में बने रहिहा और देखथन कि का हमन के मुलाकात जो है दीदी से हो पाथे कि नहीं। तो देखा संगवारी हो, ब्लॉग वीडियो शूट करत करत जो है हमन कुछ ऐसे चीज़ देख डारेन, जेला हमला लगिस कि आप मन ला बताना चाहिए। तो चला मैं आप मन ला दिखाथा। अगर आप मन छोटा भीम के कार्टून देखे होइहा तो आप मन ला सुरता होही, और ये आप मन ला कैसे लगत हे, आप मन मोला कमेंट करके बताहू। तो चला मैं तुमन ला ओकर से मिलवाता हूँ। त एकर से मिलो संगवारी हो, ये हरे जग्गू, नामे से जग्गू से गू निकल गे संगवारी हो, एकदम पोजीशन में लगे हो। एम भगभुगे भगनी भागोदरी। तो देखत हा संगी संगवारी मन, बहुत टाइम के बाद अब मुलाकात हो गई यार। प्रोग्राम जो है चालू हो गए और कम से कम 3 से 4 घंटा लगे संगवारी हो, बाद मुलाकात होही दीदी संग। फिलहाल देखा तो प्रोग्राम चालू हो गए हैं। अब इस कार्यक्रम की शुरुआत है, इस कार्यक्रम की शुरुआत है, तो एक बार पुनः जोरदार ताली इन कलाकारों के लिए। जोरदार ताली का स्वागत अतिथि देवो भव के साथ, अतिथि देवो भव। बेटा, हमू मन नाचबो कथन, का गाना में नाचबो हम मन? नागिन डांस में। सुन ना। हाँ। ए दाई। हाँ। अब मैं वहाँ जाता हूँ स्कूल में। हाँ। तो मैं वेस्टर्न डांस सीखोथे, वो तो भी डांस लगा करते हैं। वेस्टर्न ये काय होथे? हैं? डिस्को, हाँ। डिस्को? अंग्रेजी डांस। अंग्रेजी? तो हमला नहीं आय बेटा, सिखाओ। वो सीखो ही ना, वो हाँ, ले, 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 बजा, बजा। अब नहीं, आप भाई में नाचबो नहीं, आप सिखाई। ले, ले, कहो। हाँ, कैसे करना है? कैसे करना है? अरे वो काबर करिया धर लिस रे? अरे वो काबर करिया धर लिस रे? एक लाख मार, एक लाख मार, ऐसे मार। यहाँ का भी कौन हाथ में? ए भाई, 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 भाई। रोगहा तो डिस्को मोर करिया खिसक गइस हे। तुमने बड़ा शौक डिस्को नाचे के दादा। ए भाई जी, ये हका डिस्को डांस हे। अरे रोगहा, दूसरा डांस में बता ना रे। हाँ, ले नागिन डांस ले। दे रे, तोर गमछा दे। दे बेटा। हाँ, दे, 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 दे। दे भाई, रोगहा, मैं नागिन डांस करत हूँ। तो देखा संगी संगवारी मन जो है दीदी मन से भेंट हो गए और यहाँ पे जो है हमन फोटो भी अच्छा से खिंचा लिए हैं। तो संगवारी हो, फोटो जो है मैं वीडियो के लास्ट में डाल दूँ। और ई मेर संगवारी हो प्रोग्राम जो है खत्म हो गए। त संगी संगवारी हो, कचरा और बोदरा दीदी के जो है कॉमेडी बहुत मजेदार है। तो संगवारी हो, ये तो सिर्फ छोटे से ट्रेलर है संगवारी हो। अगर आप मन एकर पूरा वीडियो देखना है तो संगवारी हो, मोर राकेश कॉमेडियन ब्लॉग चैनल सब्सक्राइब कर लहा, लिंक डिस्क्रिप्शन में है, ओमा एकर पूरा वीडियो आही 25 मिनट के संगवारी हो। तो चला मिलथन फिर नेक्स्ट वीडियो में।